सज्जनो, अज्ज दी इस खास वार्ता च अस इक बारी परतियै तुं'दा अपने इस खास यूट्यूब चैनल उप्पर स्वागत करने आं। उम्मीद करने आं कि तुस साढ़े इस चैनल दे जरिए बड़ी सारियें गल्लें गी सिक्खे करदे ओ और साढ़ा एह् चैनल, साढ़ी वार्ता जेह्की अस इस चैनल उप्पर करने आं, तुं'दे गितै बेहद फायदेमंद साबत होए करदी ऐ। साढ़ी सज्जनो, तुं'दे आस्तै इ'यै प्रार्थना ऐ कि तुस विश्वास प्रार्थना च होर ज़्यादा मजबूत होई जाओ ते परमेश्वरै दे हिरखै दा जेह्का ज्ञान ऐ, ओह् तुं'दे तकर स्हेई शब्दें च, स्हेई बाणें च ते तुं'दी अपनी प्यारी बोल्ली जेह्की डोगरी बोल्ली ऐ, उस बोल्लिया च तुं'दे तकर पुज्जी सके। अस सदा तुं'दे गितै प्रार्थना करदे रौह्ने आं कि परमेश्वरै दी किरपा द्रिश्टी तुं'दे उप्पर सदा बनी दी र'वै, तुं'दे कम्म-काज च, तुं'दे बच्चें उप्पर, तुं'दे घर दे अंदर परमेश्वरै दी शांति सदा बनी दी र'वै। सज्जनो, जेकर अज्ज दिन तक तुसें साढ़े इस चैनल गी सब्सक्राइब नेईं कीता, तां तुस जरूर सब्सक्राइब करो। और जेकर तुं'दे मनै च कुसै बी किस्मा दे कोई सवाल हैन जां तुस प्रार्थना दे कोई विशे असेंगी भेजना चांह्दे ओ, तां तुस जरूर असेंगी कमेंट च लिखो जां तुस असेंगी संपर्क जरूर करी सकदे ओ। खैर, सज्जनो, इ'नें दिनें च अस खास इस गल्ला उप्पर विचार करै करने आं कि अज्ज दे दौर च अस दिक्खने आं कि मानव जाति ने ज्ञान दे अंदर बड़ी ज़्यादा तरक्की कीती ऐ। एह्दे च कोई दो राय नेईं ऐ कि ज्ञान दे क्षेत्र दे बिच और तरक्की दे क्षेत्र दे बिच मानव जाति ने इक बहुत उच्ची उड़ान दा स्हारा लेइयै बड़ी उच्चे पायदान उप्पर मानव जाति ने अपने आप गी रक्खे दा ऐ। ओह् बी जमाना होंदा हा कि जदूं लोक सैकड़ां मील दूर पैदल चलदे होंदे हे, कोई साधन नेईं हे, और उस बेल्लै बड़े सारे लोक जेह्ड़े हे, बड़ी-बड़ी दूर यात्रा बी नेईं करी सकदे हे। तो उस बेल्लै आस्ता, आस्ता, आस्ता केह् होएआ सज्जनो कि जमाने ने करवट लैना शुरू कीती ऐ, और अज्ज दे जमाने च अस दिक्खने आं कि मानव जाति जेह्की ऐ, ओह् निं सिर्फ गड्डियें दे स्हारे, ट्रेन दे स्हारे, समुंदरी यातायात दे स्हारे, लेकिन ज्हाजें दे स्हारे केई दिनें दा सफर, केई म्हीनें दा सफर जेह्का ऐ, ओह् केई घैंटे च पूरा करदे न। तो एह् सारियां गल्लां अस दिक्खने आं कि विज्ञान ने तरक्की कीती ऐ, और विज्ञान दे जरिए अस दिक्खने आं कि साढ़े जीवन दे अंदर बड़ियां सारियां चीज़ां जेह्कियां ओह् आसान बी बनियां न। सिर्फ इन्ना ही नेईं, विज्ञान दे स्हारे असें इस धरती गी, इस ब्रह्मांड गी खोजने दी बी बड़ी ज़्यादा तरक्की कीती ऐ कि इस ब्रह्मांड गी असें जानने दा बड़ा ज़्यादा प्रयास कीता ऐ कि इस ब्रह्मांड दे बिच केह्-केह् चीज़ां न, और इन्नी बड्डी सृष्टि दा बी, बड़ियां सारी चीज़ें दा पता बी साइंटिस्ट ने लाने दा पता कीता ऐ। पर सज्जनो, खास करियै अज्ज अ'ऊं तुं'दे सामने इक खास गल्ल रक्खना चाह्न्नां कि इन्नी बड्डी जेह्की सृष्टि बनी ऐ, सूरज, चन्न, तारे, साढ़ी अपनी तुस धरती दिक्खी लैओ, किन्ने प्राणी न, किन्नी बड्डी साढ़ी अपनी गै धरती ऐ। इ'नें सारियें चीज़ें गी दिक्खियै अस इस गल्ला गी सोची सकने आं, अपने आप थमां सवाल पुच्छी सकने आं कि भाई, इन्नी बड्डी धरती, इन्ना बड्डा ब्रह्मांड बनेआ कि'यां? अपने आप तां बनी निं सकदा ऐ। अस इक लौह्का नेहा कमरा जां मकान ही बनाने आं, तां होंदा केह् ऐ कि अस बाकायदा तौर पर सूतर लाने आं, ओह्दा नाप करने आं, और ओह्दे नाप दे बाद ही, सूतर लाने दे बाद ही अस इक मकान गी स्हेई दिशा कन्नै, स्हेई तरीके कन्नै बनाई सकने आं, ओह्दे कोने सैट्ट बौंह्दे न। पर सज्जनो, इन्नी बड्डी धरती, इन्नी बड्डी सृष्टि ऐ, एह् अपने आप कि'यां बनी सकदी ऐ? बड़े सारे लोकें दा एह् गलाना कि भाई, केई हजारां साल पैह्लें, करोड़ां साल पैह्लें इक बड़ा बड्डा धमाका होएआ, जेह्दी बजह कन्नै एह् धरती बनी, नदियां, नाले, प्हाड़, सब किश बने। पर सज्जनो, जां तकर इस सृष्टि गी स्हेई चाल्ली बनाने आह्ला कोई नेईं होग, ते जिस तरीके कन्नै अस इस धरती दा, इस सृष्टि दा पूरा आकार दिक्खने आं, अस इस गल्ला गी एह् गल्ल गलाई सकने आं कि एह्दा इक बनाने आह्ला है। मौसम बदलदे न, समां बदलदा ऐ, दिन और रात बदलदे न। एह् धरती जेह्की ऐ, ओह् ध्याड़े दे चारे बक्खिया ओह् चक्कर लांदी ऐ। एह् चीज़ां अपने आप नेईं घटी सकदियां न। इ'नेंगी बनाने आह्ला, स्हेई तरीके कन्नै स्हेई जगह उप्पर रक्खने आह्ला इक है, इ'नेंगी कंट्रोल करने आह्ला कोई है, और ओह् सृष्टिकर्ता परमेश्वर ऐ। पर हून सारें कोला बड्डी गल्ल एह् ऐ कि असें विज्ञान च तां बड़ी तरक्की करी ओड़ी, अस चन्न तगर पुज्जी गे, होर बी ग्रहें तगर अस पुज्जने दा यत्न करै करने आं। पर सारें कोला बड्डी गल्ल, सोआल एह् ऐ कि केह् असें उस सृष्टिकर्ता परमेश्वर गी जानने दा यत्न कीता ऐ जां नेईं कीता ऐ, जां केह् अस उसी जानी सकने आं? इस ब्रह्मांड गी बनाने आह्ले सृष्टिकर्ता परमेश्वर गी केह् अस जानी सकने आं? जी हां सज्जनो, अज्ज एह् सारें कोला बड्डा सोआल साढ़े सामने औंदा ऐ। जी हां सज्जनो, अस जरूर जानी सकने आं। खास किश तरीके अ'ऊं तुसेंगी दस्सना चाह्न्नां कि जेह्दे जरिए ओह् सृष्टिकर्ता परमेश्वर ने मानव जाति उप्पर अपने आप गी प्रगट कीता। अस दिक्खने आं कि पैह्लो पैह्ल परमेश्वर ने अपने भविक्खवक्ताएं दे जरिए, अपने पवित्र आत्मा दे जरिए उ'नें गी ओह् भेत दस्से, ओह् भेत प्रगट कीते कि जेह्दे जरिए कन्नै सृष्टिकर्ता परमेश्वर ने अपने आप गी मानव जाति उप्पर प्रगट कीता कि ओह् कौन ऐ, ओह् सृष्टिकर्ता परमेश्वर कौन ऐ। सो इ'नें भविक्खवक्ताएं दे जरिए, जेह्के भविष्य च औने आह्ली गल्लें दी भविष्यवाणी पैह्लें करी ओड़दे हे, उं'दे जरिए एह् वचन लखोआए गे कि मानव जाति तकर परमेश्वर दा एह् संदेश साफ शब्दें तकर पुज्जी सके। दूई गल्ल अस दिक्खने आं कि प्रभु यीशु मसीह दा इस दुनिया च औना, प्रभु यीशु मसीह दे जीवन दे जरिए, प्रभु यीशु मसीह दे कम्में दे जरिए, उं'दे बलिदान दे जरिए, उं'दे व्यवहार दे जरिए सृष्टिकर्ता परमेश्वर दे व्यवहार, ओह्दे रंग रूप गी, ओह्दे कम्में गी, ओह्दे हिरखै गी अस दिक्खी सकने आं। नेईं सिर्फ इन्ना कि प्रभु यीशु मसीह दे कन्नै रौह्ने आह्ले लोकें प्रभु यीशु मसीह दे जीवन दे बारे च उ'नें सारियें गल्लें गी इक स्हेई तरीके कन्नै लिखेआ कि प्रभु यीशु मसीह कौन हे और उ'ऐ परमेश्वर सृष्टिकर्ता दा स्वरूप हे कि जेह्के इस दुनिया च माह्नुए दा रूप लेइयै आए। इस्सै गल्ला कि प्रभु यीशु मसीह दे इक चेले पतरस अपनी पैह्ले पतरस दी कताब दे 1 अध्याय दे 16 वचनें कोला अग्गें 22 वचन तक लिखदे न कि जेह्कियां गल्लां असें प्रभु यीशु मसीह दे जीवन च दिक्खियां, सुनियां, असें परखियां, असें उं'दे कन्नै रेहियै सिक्खियां, ओह् गल्लां अस तुसें गी लिखे करने आं। तो गलाने दा मतलब एह् आ कि प्रभु यीशु मसीह दा जीवन परमेश्वर उस सृष्टिकर्ता दे प्रगटीकरण दा, जाह्र होने दा इक वसीला। त्री गल्ल अस दिक्खने आं कि पवित्र शास्त्र बाइबल दे जरिए ओह् परमेश्वर सृष्टिकर्ता अपने आप गी मानव जाति उप्पर केह् करदे न? प्रगट करदे न। जी हां सज्जनो, पवित्र शास्त्र बाइबल जेह्की ऐ, ओह् भरोसेमंद इक कताब ऐ कि जिसदे उप्पर अस भरोसा करी सकने आं, जिसदे अंदर लिखे दे वचनें उप्पर अस भरोसा करी सकने आं, क्योंकि एह् माह्नुएं दी लिखी दी अपनी कल्पना नेईं ऐ, बल्कि शास्त्र च लिखे दा इक-इक शब्द परमेश्वर दी हीखी, ओह्दी मर्जी दे कन्नै लखोया गेदा ऐ और इ'यै गल्ल पवित्र शास्त्र बाइबल च लिखी गेदी ऐ। सज्जनो, प्रभु यीशु मसीह होर इस दुनिया च इक खास मकसद गी लेइयै आए और ओह् मकसद एह् हा, जि'यां में तुसें गी पैह्लें बी सनाया, कि परमेश्वर दे स्वरूप गी, परमेश्वर दी हीखी गी, परमेश्वर दे हिरखै गी, ओह्दे संदेश गी मानव जाति तकर पहुंचाना। और प्रभु यीशु मसीह होरें ओह् कम्म बखूबी कीता। उ'नें अपनी जान दा बलिदान देइयै इस गल्ल दा सबूत दित्ता कि परमेश्वर ने मानव जाति दे अंदर होने आह्ले जेह्के पाप हे, उं'दी पूरी कीमत अदा करियै उं'दे उप्पर विश्वास करने आह्ले लोकें गी ओह् केह् करदे न? पाप दी गुलामी कोला आजाद करदे न। सिर्फ इन्ना ही नेईं, प्रभु यीशु मसीह ने त्रिये दिन मुर्दें चा जिंदा होइयै इस गल्ला दा बी सबूत दित्ता कि जेह्के लोक पाप कोला आजाद न, ओह् अनंत काल दे जीवन च दाखल होने गितै प्रभु यीशु मसीह कन्नै पाप दी मौत चा जिंदा होई चुके दे न। अग्गें सज्जनो, अस इत्थै दिक्खने आं कि पवित्र शास्त्र जेह्की बाइबल ऐ, पवित्र शास्त्र बाइबल ऐ, इसी की साढ़े गितै जानना जरूरी ऐ। सज्जनो, पवित्र शास्त्र बाइबल साढ़े आत्मिक ते शारीरिक जीवनै गी बदलने आस्तै, स्हेई रस्ते उप्पर चलने आस्तै इक बेहद जरूरी कताब ऐ। एह्दे च लिखी दियां गल्लां, संदेश साढ़े गितै और हर माह्नुए गितै इक बेहद जरूरी ऐ। दूई गल्ल अस इत्थै दिक्खने आं कि पवित्र शास्त्र बाइबल गी दुनिया दे 150 देशें थमां बी ज्यादा देशें दी 3000 थमां बी ज्यादा बोलियें च अनुवाद कीता गेआ। 3000 थमां बी ज्यादा बोलियें च अनुवाद कीता गेआ। ते तुस समझी सकदे ओ कि पवित्र शास्त्र बाइबल जेह्की हर बोली, हर भाशा, हर देश दी भाशा च, लौह्की-लौह्की बोलियें भाशाएं च एह्दा अनुवाद कीता गेआ ऐ। सिर्फ इन्ना ही नेईं, बल्कि पवित्र शास्त्र बाइबल जेह्की ऐ, ओह् बहुत पुरानी कताब ऐ जिसी बड़ी गै हिफाजती कन्नै संभालियै रक्खेआ गेदा ऐ। अग्गें अस दिक्खने आं कि अज्ज दिन तकर इस गल्ला दा रिकार्ड ऐ कि दुनिया च जेकर सारें कोला ज्यादा पढ़ी जाने आह्ली कोई कताब है, तां ओह् पवित्र शास्त्र बाइबल ऐ। ओह् केह् ऐ? पवित्र शास्त्र बाइबल ऐ, की जे एह्दे च लिखे जाने आह्ले वचन, लिखे दे वचन जेह्के, ओह् बेहद भरोसे दे लायक न। पवित्र शास्त्र बाइबल गी अस दिक्खने आं कि अलग-अलग हिस्सें च बंडेआ गेआ। अस पैह्लें दिक्खने आं कि इतिहास दे बारे च लिखेआ गेआ, सृष्टि दे बारे च लिखेआ गेआ कि परमेश्वर ने कि'यां सृष्टि कीती। ओह्दे बाद दूए हिस्से गी अस दिक्खने आं कि जेह्दे अंदर अस गीत, भजन, पोइमें गी दिक्खने आं। त्रिये हिस्से गी अस दिक्खने आं कि प्रभु यीशु मसीह हुंदा इस दुनिया च औना और सुसमाचार और खुशखबरी गी अस दिक्खने आं। जी हां सज्जनो, गलाने दा मतलब एह् ऐ कि पवित्र शास्त्र बाइबल दे जरिए अस परमेश्वर दे हिरखै गी, उस सृष्टिकर्ता परमेश्वर गी जानी सकने आं। इस शास्त्र गी पढ़ो, एह्दे कन्नै मन लाओ और एह्दे च लिखी दी गल्लें दे जरिए अस परमेश्वर दे होर नेड़े जाई सकने आं। जी हां सज्जनो, जेकर अज्ज दी वार्ता दे बारे तुं'दे मन च कोई बी ऐसा प्रश्न होए, सवाल होए, तो तुस साढ़े कन्नै जरूर राबता कायम करी सकदे ओ। तुस अपने कमेंट च लिखी सकदे ओ। परमेश्वर तुसें सभनीं गी शैल सीस देन। जय मसीह की।